ए अवधेश भैया जब से एगो लड़की के देखले बानी हमार दिन के करार राती के नींद उड़ गई बा। बाप रे बाप, जब वो लड़की के देखा तानी तब मन करता कि पढ़ाइए भुला जाई। कसम से ओकर लाल के ओढ़नी गजब के कमाल बा। सही कहतनी ओकरा के हम ही से प्यार बा। ए जयचंद तू अपन दुकान क द बन, तनी ओकर चेहरा देखा देता ही छन। कहे कि बड़ा हमार करता मन, ओकरा अपना दिल के अपना मन के बनौले बनी धन। भैया हो तारा 10 दिशा लौकता नहीं भाई हमार, तार 10 गो लौकता तो हमारे 11 गो लौकता। आई महबूब के 76 गो लौकला। डबल बा डबल बा। लइकवा लइकिया के राही में देखले बा, ओकर लाल के चुनरी ओकरा दिल के भागल बा। कैसे कहता भाई कि गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, आरो डिपो चलेलू कमाल चाल रे। कि गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, आगे रोड पर चलेलू कमाल चाल रे। ऐसे जनी जइहा होई मार धार रे, आ रोड पर चलेलू कमाल चाल रे। भैया जब वो लइकवा देखलस त का कहलस दिग्विजय भैया पारस जी कि गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। लइका कहता भाई जौने कॉलेजवा में करेलू पढ़ाई, लइका लइका से होला लड़ाई, होला लड़ाई, होला लड़ाई, होला लड़ाई। लइका चिल्लाले सब माल माल रे, लइका चिल्लाले समाल माल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे।
चले लू रोड पर उड़ाई के गर्दा गोली चलाई दी है यूपी के मरादा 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 चले लू रोड पर उड़ावत तू गर्दा पारसिक विजय के बनाई ले तू मरादा बनाई ले तू मरादा बनाई ले तू मरादा बनाई ले तू मरादा। और यह समा फिल्म प्रोडक्शन के मालिक राजन भैया के दुकान पर लड़का बैठा था कहता राजन धीरेन्द्र पूछे हाल चाल रे राजन धीरेन्द्र पूछे हाल चाल रे रोड पर चले लू का महचल तोरी तोरी चुनरी गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे रोड पर चले लू का महचल गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे रोड पर चले लू का महचल रे गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे हरे रोटी पर चले लू कमाल चाल रे। टाटा बाइक के लड़किया चल जाती है करती है टाटा लेकिन हमार होता बड़ी घाटा वही से सन तड़ाटा।